नमस्ते प्रणाम। तो गीता मिश्रा लवली पांडे लोकगीत चैनल में रोग लोग के स्वागत बा। तो देखी बहुत सुंदर आ बहुत प्यारा एगो शिव चर्चा के भजन हमनी के लेके आइल बनी जा। तो ए भजन के भाव बा कि मोह माया के दुनिया छोड़ के कोई लरटानावा हाय रे मानवा। तो काहे आदमी कहता, शिष्य काहे कहता, लोग एक दूसरे के काहे समझावता लोग, ऐसे कि मुक्ति बनावला में सब धरती पर कुछ बा ना रहे देखते बानी लोग कि का होता। तो एकदम पढ़ला आ गइल बा। तो देखी कैसे हमनी के गीत के भाव बा। तो गीत के सुन के हमरा चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करम, कमेंट बॉक्स में जरूर बताई कि गीत हमर कैसा लागल लोग के। अरे मोह माया के दुनिया छोड़ के कोई लौटानावा हाय रे मानवा, हाँ हाय रे मानवा, भोला गुरु के भजनवा हाय रे मानवा, भोला गुरु के